बलोचिस्तान जे बार ख़ान वारे इलाइक़े में सूबाई वज़ीर ते टिनि ॼणनि खे बांदी बणाए क़तल जे इल्ज़ामनि वारो वाक़िओ बार ख़ान थाणे जे सरकार जी मुदइयत में आ... औरत गिरानाज़ ऐं संदसि ॿिनि पुटनि जे क़तल जो केस अणजातल जवाबदारनि ख़िलाफ़ु दाख़िल कयो वियो पुलिस सूबाई वज़ीर अब्दुल रहमान खेतरान खे टिनि ॼणनि जे क़तल जे इल्ज़ामनि बाद हिरासत में वठी छॾियो आहे अवांखे इहा ख़बर ॾियूं पवंदासीं बलोचिस्तान जे बारखान वारे इलाइक़े में सूबाई वज़ीर ते टिनि ॼणनि खे बांदी बणाए क़तल जे इल्ज़ामनि वारो मामिलो साम्हूं आयो हो बारखान थाणे ते सरकारी मुदइयत में औरत गिरानाज़ ऐं संदसि ॿिनि पुटनि जे क़तल जो केस अणजातल जवाबदारनि ख़िलाफ़ु दाख़िल कयो